जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, नकटी गांव हा अब राजनीतिक मुद्दा बन गे हावे। लगातार कांग्रेस ह प्रदर्शन करत हावे नकटी गांव के समर्थन म, लेकिन सवाल हा ये हो जथे कि जब घर हा टूटत रहिस त कांग्रेस काबर नहीं रहिस हे? घर हा टूटे के बाद, घर जब टूटत रहिस हे तभे कांग्रेस हा अपन पूरा ताकत के साथ, दल बल के साथ अगर वहां पर खड़े हो जतिस तो शायद आज नकटी गांव हा बाच जतिस, लेकिन नहीं, कांग्रेस हा घर टूटे के ओकर जस्ट दूसरा दिन बाद लगातार कांग्रेस नेता मन के आवागमन चालू हो गे। त ये ला का कहू आप, राजनीतिक मुद्दा ही कहू ना। कहीं ना कहीं लोगन मन के पीड़ा ला ये नेता मंत्री मन हा राजनीतिक मुद्दा बना लेथे अउ कहीं ना कहीं अपन पद प्रतिष्ठा ला चमकाए के बूता करथे। ओसने ही होवत हे। कांग्रेस ला अगर अतना ही नकटी गांव के लोगन मन से प्रेम रहिस हे, त तीन बार हो गे नोटिस आवत, तब कांग्रेस काबर वहां पर खड़े नहीं होइस हे? जब घर टूटत रहिस, तब काबर खड़े नहीं होइस हे कांग्रेस हा? लेकिन अगर ओकर खड़े होइस हे, नकटी गांव के वासी मन ला ओकर जगह हा मिलत हे, तो बहुत अच्छा बात हे। 2022 में भूपेश बघेल के जब सरकार रहिस हे, तब नकटी गांव ला तोड़े के जेन प्रस्ताव हे, तेन पास हो गे रहिस हे, इही सरकार हा पास करे रहिस हे। अउ आज ये हा लगातार विरोध करत हे। ठीक है, कोई बात नहीं है, वो समय प्रस्ताव पास करे रहिस, चाहतिस त भाजपा एला रोक सकत रहिस हे, लेकिन भाजपा रोके के बजाय तोड़वइस हे। आज गलती सत्ता पक्ष के हे, विपक्ष ला हम दोषी नहीं कही सकन। तीन विधायक निकल के सामने आवत हे, कांग्रेस के तीन विधायक निकल के सामने आथे, जो विधायक कॉलोनी वहां पर बनना है, नकटी गांव में जो घर टूटे हे, तेमेर विधायक कॉलोनी बनना है, तेकर समर्थन नहीं करत हे। ओमन हा मुख्यमंत्री ला पत्र लिखे हे अउ ये कहत हे, गरीब मन के आंसू जे जगह म बहे हे, तेन जगह हमन ला नहीं चाहिए। हमन ला आप जो नया रायपुर है, तेमे बहुत सारा खाली है जगह है, वहां पर आप विधायक कॉलोनी बना दो, वहां पर विधायक मन के आवास बना लो, वहां पर हमन रही सकत हन। लेकिन गरीब मन ला के घर ला तोड़ के हमन वहां पर अपन आवास खड़े कर नहीं सकन, हमन वहां पर नहीं रही सकन। ऐसे कहिके मुख्यमंत्री ला पत्र भेजे हावे, जेमे सबसे पहली नाम आथे बिंद्रानवागढ़ के विधायक जनक ध्रुव जी के, फिर ओकर बाद में नाम आथे कांग्रेस के वरिष्ठ विधायक विद्यावती सिदार, अउ ओकर बाद म नाम आथे सराईपाली विधायक चतुरी नंद जी के, जेन मन हा नकटी गांव के लोगन मन के समर्थन म खड़े हे। बहुत अच्छा बात हे अउ बहुत सराहनीय बात हे, जो विधायक मन अपन साइड से अइसन पहल करे हावे, लोगन मन के दुख तकलीफ ला समझे हावे, भले ही विपक्ष में हे, लेकिन कम से कम लोगन मन के दुख तकलीफ ला तो समझे हे। कांग्रेस के ओसने ही 35 विधायक अगर निकल के सामने आए अउ मुख्यमंत्री से निवेदन करे, प्रार्थना करे कि भाई हमला नकटी गांव म जो घर टूटे हे वहां पर विधायक कॉलोनी नहीं चाहिए, जहां पर खाली जगह है नया रायपुर म या कहीं भी, वहां पर आप मन हा हमला आवास बना के दो, हमन वहां रहिबो, लेकिन गरीब मन के घर म नहीं रहन, गरीब मन के जो घर टूटे हे वहां पर नहीं रहन। ऐसे कि अगर 35 विधायक खड़े हो जाथे, नकटी गांव के लोगन मन के घर वापस से ओमन ला नकटी गांव मिल जही, ऐसे मोला लगथे, अगर विधायक मन ठान लिस त। सही सवाल है। हमने अपील किया है आपके माध्यम से, ये अपील हमारे कांग्रेस के विधायक और भारतीय जनता पार्टी के विधायक, उनसे भी हम अपील किए हैं और कर भी रहे हैं कि गरीबों का घर को तोड़कर हम चैन का नींद नहीं सो सकते। उस जगह जहां गरीब के सपने टूट गए, इसलिए उनसे भी हम अपील किए हैं। तो निश्चित रूप से हम अपने विधायकों से भी, हम एक पार्टी का प्रमुख होने के नाते हम अपने विधायकों से व्यक्तिगत रूप से हम बात करेंगे। लेकिन धन्यवाद उन दो विधायकों को, कम से कम शुरुआत और पहल तो किए कि उन्होंने चिट्ठी तो दे दिया। मैं समझता हूं अच्छी पहल है, अच्छी शुरुआत है और उम्मीद है कि भारतीय जनता पार्टी के विधायकों का भी चिट्ठी आएगा और वो भी निवेदन करेंगे कि गरीबों के घर को तोड़कर वहां हमें घर मत दे दीजिए, आप नए रायपुर में कहीं दे दीजिए, हमें कोई आपत्ति नहीं है। फिर से कह रहा हूं, मेरे योजना पे आपत्ति नहीं है, लेकिन गरीब को घर को तोड़कर कोई योजना बनाए, इस पे हम सहमत नहीं है। तो ए बीच म एक ठन अउ बहुत बड़े बात निकल के सामने आवत हे। विपक्ष के तो सपोर्ट हवे नकटी गांव के साथ म अभी, लेकिन एक भाजपा जेन सदस्य हवे, जनपद सदस्य हे भाजपा के, तेकरो सपोर्ट मिलत हावे नकटी गांव ला। संस्थान मुर्दाबाद। आज के बाद बीजेपी की सरकार आएगा नहीं, चलो खत्म करो जी, चल दूसरा बात भी बोलो। हम बीजेपी को वोट नहीं देंगे और बीजेपी का प्रचार नहीं करेंगे। बीजेपी का कार्यकर्ता मंडल में काम करता है, बोहरी मंडल में दयाशंकर निषाद आज से काम नहीं करेगा और कल से क्रांति सेना में काम करेगा और कल से अपन ना कमांड संभालेंगे जोहार छत्तीसगढ़ पार्टी का और छत्तीसगढ़िया क्रांति सेना का सरकार बनाएंगे। गलत करिस हो। मैं सत्ता पक्ष में बैठे हंव, भले बीजेपी के लइका हंव, कार्यकर्ता हंव मैं, दुख हे मोला। मैं कार्यकर्ता, मैं प्रदेश के कार्यकर्ता हूँ। हाँ। और मोला व्यक्त करे के अलग माध्यम हे, अलग जगह हे, अपन पीड़ा जताए वाला हे। दीदी, ओला कर नहीं, मोर हिसाब से, मैं अपन व्यक्तिगत विचार रखत हंव, मोर व्यक्तिगत विचार रखत हंव कि निंदा प्रस्ताव भेजे जाए, मोर व्यक्तिगत विचार हे, मैं सदस्य हंव। हाँ। देख दीदी, मैं हा जहां तक देखे हंव, सुशासन में बहुत कन कंप्लेन करे हंव। मैं कहिथंव ना, ये सुशासन ना कुशासन हे। हाँ। मैं सम्माननीय सबके, मैं हा सबके अनुमति लेके, आप उपाध्याय जी सम्माननीय हो, मैं सबके अनुमति लेके बात ला रखत हंव, आपसे अनुमति। चल खतम कर, बीजेपी सरकार मुर्दाबाद। आज के बाद बीजेपी की सरकार आएगा नहीं। चलो खतम करो जी, चल दूसरा बात बोलो। हम बीजेपी को वोट नहीं देंगे और बीजेपी का प्रचार नहीं करेंगे। बीजेपी का कार्यकर्ता मंडल में काम करता है, बोहरी मंडल में दयाशंकर निषाद आज से काम नहीं करेगा और कल से क्रांति सेना में काम करेगा और कल से अपन ना कमांड संभालेंगे जोहार छत्तीसगढ़ पार्टी का और छत्तीसगढ़िया क्रांति सेना का सरकार बनाएंगे। भाजपा के धरसीवा जनपद सदस्य दयाशंकर निषाद जी के समर्थन मिलत हे नकटी गांव ला। नकटी गांव के लोगन मन के दुर्दशा ला देख के वहू भावुक हो गे। ओकर कहना हे कि 10 साल से मैं भाजपा से जुड़े हूँ, भाजपा के निस्वार्थ भाव से हर बुता ला करत हूँ, तभो ले आज नकटी गांव के दुर्दशा ला देख के मोर मन पसीज गे। बहुत तकलीफ होइस मोला कि नकटी गांव के लोगन मन के साथ ऐसे होथे, छत्तीसगढ़िया लोगन मन के साथ ऐसे कहिके अब वो हा अपन मौखिक रूप से त्याग पत्र देबर तैयार हो गे हे। गलत चीज म मेहा पार्टी के समर्थन नइ करों, ऐसे कहिके जनपद सदस्य के कहना हे। बहुत ही सराहनीय बात हे, जोन वो माटीवादी हे, पार्टीवादी नहीं बनिस, माटीवादी, अउ पहली माटी के बारे म सोचिस अउ पहली अपन जो माटी के लोगन हे तिकर बारे म सोचिस। संगवारी हो, सबो विधायक मन अगर निकल के असने सामने आही ना, तो वाकई में नकटी गांव ला वापस से संजोए जा सकथे, वापस से ओकर घर, ओकर दुआर ओमन ला वापस करे जा सकत हे। कांग्रेस के कार्यकर्ता मन से एके ठन निवेदन हे, लगातार आज पांचवा दिन हे नकटी गांव ला टूटे, अउ ओकर समर्थन म कांग्रेस नेता मन हा लगातार होगे 4 दिन ले खड़े हावे, बहुत अच्छा बात हे। लेकिन कांग्रेस नेता मन से मोर एके ठन निवेदन हावे कि आज नकटी गांव हा टूटे हावे, त आप मन समर्थन में खड़े हावो, भले ही देर से खड़े हो, पर खड़े तो हावो। लेकिन ओसने ही धमतरी के कोलियारी गांव हे, जहां 50 ले ज्यादा घर टूटने वाला हे, जहां नोटिस आ चुके हे, अउ वहू मन हा लोगन मन से गुहार लगात हे समर्थन के। त ये कांग्रेस नेता मन हा का जो टूट गे हे तेकर समर्थन म खड़े तो हावे, लेकिन जो टूटने वाला हे ओकर समर्थन कब करही? कोलियारी गांव म लोगन मन ला आपके जरूरत हे, तब आप वहां कब पहुंचहू? जब घर टूट जही तब आप ओकर समर्थन म पहुंचहू? जब घर टूट जही तब आप मन के दिल म ओकर प्रति प्रेम भावना जागही, दुख पीड़ा जागही? काबर कि वहू मन हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, अउ ओकरो पीरा उही पीरा हे जो आज नकटी गांव के हे। संगवारी हो, एमे आप मन के का कहना हे, कमेंट करके बताहू। हमर साथ असने बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।